सांसद जी, आपको जो करना है कर लो। ये शब्द मोर नहीं, बल्कि स्क्रीन म दिखत छत्तीसगढ़ के स्वास्थ्य सचिव आईएएस अमित कटारिया के आय। बात अइसे हे कि रायपुर सांसद बृजमोहन अग्रवाल जी ह लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ला पत्र लिख आरोप लगाए हे कि 20 मई 2026 के ओखर अउ स्वास्थ्य सचिव के बीच मोबाइल म बात चलत रहिस। ओही बीच अमित कटारिया ह सांसद मेर "जो करना है कर लो" जइसे अमर्यादित शब्द के प्रयोग करिस। अब सांसद ह अमित कटारिया ऊपर संविधान के अनुच्छेद 105 के तहत मिले विशेष अधिकार के उल्लंघन के आरोप लगाए हे, जेखर बाद लोकसभा सचिवालय द्वारा नोटिस जारी कर जवाब मांग कार्यवाही चालू करे गे हे। उहें, विवाद म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो सांसद बृजमोहन अग्रवाल के समर्थन म खड़े हे। अब सोचे वाले बात ए हे कि अधिकारी मन जब सांसद मेर अइसे बात करथे, त सामान्य अउ गरीब आदमी मेर कइसे व्यवहार करत होही? आप मन ला का लगथे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर रील अच्छा लगत होही, त लाइक, फॉलो, शेयर घलो कर देहू।